नाज़रीन, वॾे वज़ीर मुराद अली शाह पारां धाड़ेलनि ख़िलाफ़ ग्रैंड ऑपरेशन जी मंज़ूरी खां पोइ शिकारपुर पुलिस कराची में कार्रवाई करे तेगो ख़ान तेघाणी खे ॿिनि पुटनि समेत गिरफ़्तार करे वरितो आहे। तफ़सील ॾेई रहियो आहे गुलशन शेख। जी गुलशन, छा तफ़सील आहिनि? धाड़ेलनि ख़िलाफ़ ऑपरेशन तेज़ करण खां पोइ शिकारपुर पुलिस आहे त गुलिस्तान जोहर जे इलाइक़े में तेगो ख़ान तेघाणी खे पंहिंजे ॿिनि पुटनि ऐं हिकु भाटे समेत गिरफ़्तार करे वरितो आहे। इन हवाले सां एसएसपी शिकारपुर अमीर सऊद मंगसी ॿुधायो त तेगो ख़ान तेघाणी ते नापरकोट थाणो आहे, उन ते जो बाद एफआईआर दाख़िल आहे ऐं अॼु जो बाद शिकारपुर पुलिस कार्रवाई करे गुलिस्तान जोहर मां तेगो ख़ान तेघाणी खे गिरफ़्तार करे वरितो आहे। उन खां कुदरती वसीलनि जे सूबाई वज़ीर शबीर बिजाराणी ॿुधायो आहे त जीओसी पन्नो आकिल खां सिंध जो वॾो वज़ीर सैयद मुराद अली शाह राब्ते में आयो आहे ऐं कचे में जेका धाड़ेलनि ख़िलाफ़ ऑपरेशन आहे उन में फौज ऐं रेंजर्स खां मदद वरिती वेंदी। उन हवाले सां सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह मंज़ूरी ॾेई छॾी आहे। जी गुलशन, अमां जी महिरबानी।